मन्ने ऐसा लागे सै, सारे कुणबे का ठेका मन्ने ठा रखा है। काम करण के टाइम पे तो कोमल और गिटण के टाइम पे धणी भी आगा आ जा सै। शर्म को आवे ना, देख, मुंह अंधेरे लिकड़ के गई थी, कोढ़ आणा हो रहा सै। सूरज भी सिर पर चढ़ आया। बेशरम किते की। एक बात बता, किस टाइम लिकड़ के गई थी बेबे? तो न्यू बता, मैं भी तो धोक मारने गई थी, मत्था टेकण गई थी, ठाली बैठण तो ना गई ना। मेरी बात सुन, माथा टेकणा है 2-4 मिनट का, नू ना होंदा कि 3-3 4-4 घंटे तो घंटाल बजाए जावे, और मन में होया करे राम नाम। ए जीजी, मन में तो सै, पर वा बात है, जो हकीकत है, वो तो हकीकत रहेगी। ये दुनिया पागल थोड़ी ना है, जो मंदिरां में जान लाग रही है, दूर दूर ताईं जान लाग रही है धोक मारण। या दुनिया पागल ए सै, घर के मंदिर छोड़ के बाहर के तीर्थ नहाण जाओ। क्यों बेबे, घर न मंदिर कोनी, भगवान कोनी, सूणा आड़े कोनी के? जीजी, सारी चीज सै, इतनी छो में क्यों आ रही है, तू नू बता दे। अच्छा, छो में ही मैं आ री सूं, घर के काम के तेरा बाप करके जावेगा? असल में बात वा कोन्या घर के काम की, हांडे तू काम तै लुकदी होई। जीजी, मेरे बाबू ताईं ना जावे, आपने किमे कहना है ना, मेरे तै कह ले। अर विश्वास राख, भगवान ने एक दिन जरूर सुनेगा। अच्छा, तो तू मन्ने बांझ कहना चाहवे सै? तेरी हिम्मत भी कुकर होगी या बात कहण की? शर्म आ किमे तन्ने? ना जीजी, मेरा कहण का मतलब यो कोनी, तू तो गलत बात ले जान लगी। कहण का मतलब जो सै ना, मैं अच्छी ढाल समझूं सूं, मेरा मुंह लागण की जरूरत नहीं सै। जीजी, छो में ना आवे, विश्वास कर ले, मान ले मेरी बात। के विश्वास करूं तेरी बात पे? तू मेरे मुंह माथा ना लागे, ना तो तू मन्ने बढ़िया तरीके से जाणे सै, तेरी रेल बना दूंगी, देख ले मैं। जीजी, एक बात बता, बुरा मानण की कोनी, तू तो सासू से भी ऊपर उतर रही है। इतने हुक्म क्यों चलाण लाग रही है मेरे पे? जिठानी है, जिठानी बनकर रह, सासू ना बने। आए हरामखोर, तेरे मन में यो पाप भी पल रहा है। मेरी बात सुन ले, हुकुम ना चलांदी, मैं इस घर ने भी चलाऊं सूं। और दे थाली उरे ने, जाके ने काम कर ले, ठा ले झाड़ू। ठीक सै जी। जिठानी रे रोब चलावे सै, देखी नहीं सी। मारूंगी देख ले, डोबरे तेरे बाहर ने फेंक के ने। हे राम, आज तो ये सिर कती पाट का मानेगा। मैं इनको दो घड़ी किते लिकड़ दे भी तो कोन्या, जो इस कालजे ने ठंडे पड़ जा तो। कितना ढूंढ में आग लगाऊं, कितना काम करूं, सारे काम का ठेका मन्ने ठा राख्या सै। हे राम जी रे, आज तो मरूंगी। हाय, कती भड़कवा बन रही सै। देख, के हो रहा है मेरे गेल्या तो। के हो गया? क्यों बाजे की ढाल बाजण लाग रही है? के बाजूं दिशाना, सिर की नस पाटण न हो रही सै कती। Our new नी के घूंट चा की बना के प्या दियो मन्ने। बेरा ना घर ना कद्दे आ जाओ। जिद्दे के तो यो बाजा बाजता पाओगा, के आसण पाटी ले पड़ी पाओगी। और तीसरा काम भी सै किमे? तीसरा काम? सारे घर का काम करके बैठी सूं मैं इब। जल्दी बल्दी धूप में तै आई सूं। जाणू जिसा काम करे सै। तू मन्ने जाणदा ए तो कोन्या, और असल में तो बात या सै, तू ए मन्ने कोनी समझता, ना उन बराबरियां की हिम्मत सै के जो मेरे तै बोल जावे। तू ढंग का हो ना अपणे पायां पै खड़्या, तो मेरे तै कोई कुछ ना कह सकता। हम मेरे ससुराल ही रांड, और किसके पायां पै खड़्या हूँ? अपना सारा तो ढूंढ भर दिया कमा कमा के, के पायां पै खड़्या सै, तेरा बाप ले कमा के उरे। ये ढिठपन करण लाग रही बेमतलब के, किमे बात सै बता दी, कुण के होया सै? फिर तू मन्ने क्यों नखरा दिखाण लाग रहा सै अपनी कमाई का? अगला खातर कमावे सै, अगला किमे गुणसान कोन्या, मन्ने ताना देवे सै बांझ होण का। बांझ होण का ताना दे है? हाँ, तू तो चला जा सै काम पर लिकड़ के ने, पीछे तो सुणनी तो मन्ने पड़े सै। काश एक राम एक औलाद दे देता मन्ने। अरे वो लिकड़ गई होगी, उसका मुंह में तै ना क्या न कहवे थी वा, उसने बेरा कोनी। मुंह में तै नू ना लिकड़्या करे, भीतर में होया करे ना, वो लिकड़्या करे। पर तू तै कोनी समझे मन्ने कदे भी, तू मेरा कदे होया ए तो कोन्या। अरे तो बेहुदी रांड, बेशरम, छोटी सी बात सै, कह दी तो के पटमेली पड़ गई, एक कान में तै सुण, दूसरी में तै काढ दे, कह दूंगा उससे। छोटी बात है ये, तन्ने बेरा सै, जिसकै औलाद कोनी होती ना, उसके खातर ये ताना कितना बड़ा सै। और मैं तो एक लुगाई जात सूं, तू तो मर्द माणसां में चला जा सै, पीछे तो मेरा क्या हाल हो बस। रहण दे मेरे ससुराली, क्यों तेरी ये चलत्तर दिखा रही सै रे? डट जा। कह दी जी तेरे तै, कह दूंगा, परवीन तै समझा देगा उसने। हाँ, हाँ, कहे में काम चलाइए हमेशा, कहे की जणे वो बड़ी सुणे सै तेरी, वो सै अपणी रांड का गुलाम। अरे मेरे ससुराली रांड है, राम की ढाल मन्ने भाई मानण लाग रहा, अपणे बाप का दर्जा मन्ने देण लाग रहा, और क्या करेगा इसके बाद? फिर तन्ने देवे तो दर्जा। भाभी ने तो कोनी देंदा। तेरे तै आगे बोले, तेरे आगे आता है किमे भी? तेरे आगे ना बोलदे, पीछे तो बतेरी जात तारै सै मेरी। रहण दे, जात तारै है तेरी। ठीक है। मैं ना देसी सूं, जानता कोन्या किमे। ठीक सै, ठीक। मेरी आँख फूट रही सै, कान बंद हो रहे सै। ना मानने मेरी बात, ना सुने। हाँ, कोई ना, एक काम कर, एक जहर की गोली ल्याके दे दे, मैं तो मर जाऊंगी, पर मेरे तै या बर्दाश्त कोनी होवे। हम मर जा मेरे ससुराल किते कुआं कां पड़ के, मेरा ही पंडा छूटे। तू तो चाहवे नू सै। कदे करना, नहीं मेरे ससुराल नू तो ना, चैन तै टूक खा लेण दे, एक दिन नहीं खाण दे। बेहूदी रांड, बेहड़ किस पल्ले पड़ी, कौन सी वाल मजबूत करी थी, मैं पाया के तेरे बाप ने, मेरे करम फोड़ दिए, मेरी छाती में मूंग दले ना तेरे ससुराली, काट के दाब दूंगा, इनसे कुछ बात होगी सर। माला डटे जा, डटे जा। ठीक सै रे। जा तू कर दे। मैं चली जाऊं सूं आड़े तै। जाऊं सूं। रह लिए राजी अकेला। तू जा सक, तू गैल ना पड़ा तू भाई। नरसिंह, किमे न किमे बात तो सै यार, ना तो आता है ना कदी नू ना कही। तू भी क्या है, लुगाई के लफड़ा पड़े, कह दूंगा परवीन तै समझा देगा। गाल आवेगी मैं कह। के बात, यो फोन ने दे देगा खाण नै, सारी हाण फोन में बड़्या रह, और किमे भी काम सै? भाई, तन्नै नू भी बेरा घर के चल रहा के ना। भाई, के करां, खाली टाइम में ये टाइम पास करना पड़े है। हाँ, यो टाइम मेरा पास करे दिए इसमें, घर का ना मन्ने देखी के हो रहा के ना। के हो रहा है? ठीक ठाक तो है सारा। ठीक सै सारे। और क्या? के बात, तेरा लुगाई बस में कोन्या गया तेरी? क्यों नहीं? अरे मेरा बालक कोन्या, राम ने म्हारे गैल बुरी कर राखी सै, तू भी गैल लग गया करणी में। अरे भाई, ये बालक तेरे ही तो हैं। मेरे सै, मैं समझूं सूं इस बात नै। वा तेरी भाभी तो कोन्या समझती, वा तेरी बहू तै ताने देण लाग रही। अक बांझ मेरे उठूं सूं जिब मेरे दर्शन इस बांझ के हो सै, और इस तै भुंडी के बोल लगी भाई? मन्ने किमे कमी छोड़ राखी सै रे? ना भाई। अरे तेरे बालकां में किमे कमी छोड़ राखी हो, कमाण में किमे कमी छोड़ राखी हो, थारा अच्छी दाऊं घर भर राख्या, मैं क्या खातर करूं भाई? मैं छाती पै धर के लेके जाऊंगा, इन बालकां खातर ये करता हूँगा। फिर क्या बात के ताने दे सै वा? और तू उसने समझा नहीं सकता? भाई समझाऊं जब ना मन्ने किसे बात का ए बेरा हो, अर तै बताण लाग रहा भाई, भाभी ने तो कदे मेरे तै जिक्र ए ना करया, अर जो कुछ बात कही है तो मैं आज समझा दूंगा उसने। हाँ तो भाभी क्या जिक्रा करे थी? उसने तो नुए जिक्रा ना करया ना, मैं जिक्रा करते न घर पाटेगा, वा तो घर बसाण के चक्कर में सै। तो भाई मन्ने कदे बेरा ए तो ना पाट्या इस बात का, आज तै कहण लाग रहा मेरे तै। तो इब बेरा पाट गया ना? पाट गया, आज देख। इब देख लूंगा के थोथी करेगा, दिखा तू। खाल तेरा आगे ही तार दूंगा। भाई, उन्हें समझा ले, लोग तमाशा देखेंगे किमे ना धरया सै, अपना किमे ये लुगाई सै ना, ये माणसां नै मरवा दे सै, समझे? इस तै पहले घर उजड़े, बर्बाद हो, किमे न किमे कहाणी घटे, लोग डोलियां पै तै देखे, उन्हें समझा दे, समझ गया? ध्यान रखिए इस चीज का, किमे घर का ना ध्यान दे ले, सारी हाण फोन में बड़्या रह। किमे ना धरया इन फोनां में, किमे कमा भी लो। क्या करण लाग? किमे नी जी, बर्तन धोऊं थी। घर में के कर रख्या तन्ने यो? घर में के कर रख्या? के कर रख्या है? तन्ने के बेरा के बात हो रही है घर में? ना जी, मन्ने तो ऐसा कोई काम ना करया। तू भाभी ने इतनी तंग क्यों कर रही है? मैं तंग कर रही हूँ? हाँ। आपके भी कान में फूंक मार दी के? मेरे कान में किसे ने फूंक ना मारी, मन्ने तो आज बेरा पाट्या तू इसी हरकत कर रही है। अरे बेशरम लुगाई, तू भाभी तै बांझ होण के ताना दे है। अरे तन्ने तो डूब के मर जाना चाहिए, इसी लुगाई देखे किसे के भी ना दियो जिस तरह मन्ने राख राखी है तू। ना जी, इसी कोई बात कोनी, मैं तो उसने समझाऊं थी, पर मन्ने ना बेरा था या बात आपके कानां ताईं आ जाएगी। है बेशरम लुगाई, तन्ने शर्म नहीं आई ये बात करती है ना? ठीक है जी, आपने बुरा लग गया ना, तो मैं आइंदा कदी कुछ कोन कहूँ भाभी ने। अरे भाई आया था और मेरा तो एकदम सिर नीचा हो गया। मन्ने तो घर ने फुर्सत ना मिलती, मैं बाहर भीतर रहूं हूँ। तू इतना उलाहना आया, मेरे आँखां में आंसू आने हो गए और तू इसे काम कर रही है। अरे डूब के मर जा। मैं तो खुद भगवान से दुआ करण लाग रही हूँ, अगर जीजी की झोली में बालक दे दे, मैं या दुआ मांगू, बददुआ कोन देंदी जी मैं। साची आत्मा तै मानेगी ना तो भगवान तन्ने सब किमे देगा, उसकी भी गोद भर देगा, लेकिन है ना तेरी आत्मा काली है। कदी मेरी भी सुन लिया करो, मैं अपनी जगह पर सही हूँ, कुछ गलत ना कर रही। बददुआ कोन देंदी जी आपकी भाभी ने मैं, मैं दुआ देन लाग रही हूँ। हर बात मेरी बेरा कोनी क्यों गलत लागे थमने सारा ने, पर मैं गलत कोनी, अपनी जगह पर मैं बिल्कुल सही हूँ। अरे सुन राखी बदमाश तेरी, मैं सारी जाणू तन्ने, भीतर लगी जिसी काली है। लेकिन भाभी का ना वो काम कर लिया कर, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ जाइयो रे। सुन ल्यो जी मेरी भी, कुछ गलत ना कहती मैं। मैं आज भी मेरी जगह सही हूँ और कल भी अपनी जगह पर सही थी। मन्ने बेरा है, इस घर में सुणन वाला कोई कोनी। पुष्पा, ए पुष्पा। हाँ जीजी, क्या हो गया? अलमारी में 5000 रुपये धरे थे, कहाँ चले गए वे? तेरे हाथ तै टिकवाए थे ना मन्ने। जीजी, वे तो मन्ने चंदा वाले तै दे दिए 500 रुपये। ए बेतलाकण घोड़ा की, तेरे चंदा वाले दे दिए रुपये, शर्म कोनी आई? जीजी, इसमें शर्म वाली कौन सी बात है? वो भी तो एक भगवान का ही रूप सै। खा ली मैं तो इन भगवानां ने, हमने भी दान कर दे। असल में तेरी गलती कोन्या, तेरे घर क्यां की गलती सै कि मैं आगे पीछे तो तन्ने देख्या कोनी, घर में तो रुपये रुपये खातर तरसी सै। चुप! आड़े चुप हो जा जीजी, मन्ने बहुत दिन हो गए हैं तेरी बकवास सुनते आने। तू मन्ने कह ले ना, मेरे घर कतई नहीं जाओगी, ठीक सै ना? मर जा तेरे अगले पिछले, तेरे भाई भतीजे। जीजी, तू मर जा, मेरा हाथ उठ जाएगा ना तो तेरे पे। अच्छा, और क्या दिखा? और हाँ, जिसी तेरी नीत है ना, भगवान ने उसी तेरी झोली सूनी छोड़ राखी है। ये भगवान एक दिन तेरी जरूर सुणता। हरामखोर, एक तो टोटे काम करे, ऊपर तै मन्ने ताने दे सै। छोड़ूंगी, शर्म कोनी आंदी के? हैं? भाभी, क्या करण लाग रही हो? देवर, मैं कुछ ना करती, या ही मेरे गेल हाथापाई पे उतर रही सै। हाँ, सुन नोच खाई। और देवर, मन्ने बात बात पर बांझ होण के उलाहने देवे सै। इसमें मेरी गलती सै के मेरे बालक ना होए? राम ने सुणी ए कोनी मेरी तो। ये डोंडरे करण नै रहण दे भाभी, आज तो मैंने अपनी आंखें देखी है, तू इन्हें पिटण लाग रही थी। देवर, आज तन्ने इस पे विश्वास हो गया और अपनी भाभी पे नहीं? स्याणा, या समझाण की कोशिश करूँ थी मैं आपने, या इतने ताने मारे है, इतने टॉर्चर कर राखी है मन्ने। आपने दिखण नहीं लाग रही आंखां, आज अपना आंखां देख ली ना आपने। देख। ये डोंडरे दिखाओ। नहीं। जीजी, गेट खोलो। जीजी, बात सुण एक बार मेरी। सुणो जी, इसका रोज का काम है, रोज देखूं मैं इसके डोंडरे से। चल, मैं रोटी का टूक घाल दूंगी, भूखा प्यासा लिकड़ रहा सै मेरा। चलो। अरे रोटी के, कदे भीतर फांसी फूंसी खा जे। किमे कोनी खावे, खाण दे, इसी बहुत दिखे है फांसी खाण आली। क्या हो गया, क्यों रोण लाग रही है? यो माथे पे क्या हो रहा है? मन्ने पूछे या बात तू, जाके अपने छोटे भाई ने और उसकी बहू ने पूछे ने। उन तै पूछे तो किमे होया भी होगा, के बात हुई है? तेरे तै बता के मैं करूंगी भी के? विश्वास तो तन्ने मेरे पे है ही कोन्या। और तेरे फूफा तै बताओगी, मेरे तै ना बताओगी तो? एक काम कर स्याणा, एक जहर की गोली ल्या, मन्ने खुआ दे, और अगर मारना इच्छा हो तो आप मार दो अपने हाथां तै। अपने छोटे भाई तै क्यों मरवाओ हो? कदे तो हाथां तै अर कदे बोली तानां तै। देख मेरी हालत एक बार तू, मेरे मार मार के मेरा के हाल करे। के बात करण लाग रही है? परवीन ने मारी है? हाँ, जिसने तू लक्ष्मण वर्गा भाई कहा करता ना, उसे ने मारे सै। अगर तू राम सै, तो मैं उसकी भाभी सूं, मैं सीता समान कोन्या। तने किमे गलती करी होगी, जिद मारी होगी ना, आज तै पहले कदे रापटा ना मारे उन्ने तेरे। तो गलती करूंगी तो आपका मारण का हक सै, उसकी बहू मारेगी के, वो मारेगा के? मैं तो आज तै पहले नू ना बताया करती कि यो घर बसा का बसा रह जाए। मन्ने कदे आपकी बातां पर भी गौर ना करया। अर स्याणा, जिस दिन तै मैं इस घर में ब्याही आई हूँ ना, मन्ने सदा ए बालक मान्या था, पर इब बालक बालक ना रही, घणा बड्डा हो गया वो। उसने मेरे ऊपर हाथ ठा दिया, नू भी ना समझे कि भाभी माँ हो सै। बात हाथ तै लिकड़ ली। मैं भी तो नुए सोच्या करता, अगला दिखा बस्या रह जा, बस्या रह जा, फिर यो बसण कोन दे। आज ले मैं इसका तोड़ ए कर दूं सूं, इन्हें न्यारा ही बैठा दूंगा, फिर रह लियो शांति सारे के सारे। मन्ने तो बहुत कोशिश करी स्याणा इस घर ते जोड़ कर रखण की, पर ये माने कोन्या। अर हाँ स्याणा, तू मन्ने छोड़ के किते बाहर ना जाइए, ना तो ये है ना, मन्ने मार देंगे। बावली हो रही सै के? ना। क्यूकर मार देंगे ये? मैं बहुत मार देंगे। मुश्किल तै बची हूँ आज। मैं तेरे आगे हाथ जोड़। खड़ी हो तू। ना, जाणा ना। खड़ी हो, ऊपर बैठ जा। तू मन्ने छोड़ के ना जाइए। मन्ने छोड़ बाहर। तेरे क्या हुआ भाई? बैठ जा, मैं सूं नहीं मैं। स्याणा, तेरे जाते ही मेरे मारेंगे वे। अरे कोन्या छोड़ूं मैं इसा, उसका आज इलाज कर दूंगा, आज तार दूंगा उसने उरे तै। अरे तू डरे मन्ने, मैं आज तोड़ कर दूंगा उसका, मैं आज इलाज कर दूंगा उसका। मन्ने तो बहुत कोशिश करी प्यार तै समझाण की, के मान्ने जावै, मान्ने जावै, पर ना, क्या ना मानना थे प्यार तै। जा म्हारे यो ढोंग खिंडाणा पड़ा। अर कह्या करें, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े ना, तो उसने थोड़ी सी टेढ़ी कर दो, तो वो पिघल के अपना आप घी दे देगा। अरे ओ परवीन, बाहर निकल, कित सै? हाँ भाई, के बात होगी? के बात भाई, बसण द्यो के कोन्या बसण द्यो, ढूंढ ले। के हो गया? होण में कसर भी के रहेगी? अरे तन्ने जमा ए शर्म नहीं आई तेरी भाभी को हाथ ठाण देणी? ये तो माँ बरगी सै, बालक की ढाल पाल्या सै तू। अरे भाई नरसिंह, तन्ने भी इतने बड़ा हो गया, शर्म नहीं आंदी कहंदे आने? उसके थपड़े थपड़े मंड रही थी, आपे भीतर चली गई। अरे शर्म मन्ने ना आंदी है, मारे तू, शर्म मन्ने आवे। वाह भाई वाह, तू एक काम बोल, घणे दिन हो गए मन्ने सहंदे सहंदे, मत मान लाड तै किमे बात कोनी, तुम तो मेरे सिर पे बैठ गए। अपने बासण भांडे ठा और बग ले उरे तै। सुन गी? भाई नरसिंह, तन्ने बाप बराबर समझूं, अर तू आज इतना अत्याचार छोटे भाई पे करे है, कति विश्वास नहीं भाई तन्ने। ताऊ, म्हारा कोई खोट कोनी, जीजी खुद गलती कर रही है। इन आज अपनी आंख्यां देखी है मेरे ते पिटते आण, जब बे बीच में आया है यो, ना तो बीच में कोनी आंदा। हाँ, कसूर तो म्हारा यो सै, अर थम पाल दिए, पोस दिए, ओड कर दिए, अर उसने भी कदे तू अपनी भाण ते न्यारी नहीं समझी। अर लिया दोनों ने एक लिखे की जो पीट दी, घणे बर्दाश्त कर ली भाई। इब हो लिया मेरा माथा खराब, मेरे दिमाग पर जा ली सारी बात। थम एक काम कर लो, चुपचाप लिकड़ जाओ, ना मैं धक्के मारण पर मजबूर मत करो मन्ने। भाई नरसिंह, इतना जुल्म ना करे, मैं तन्ने छोटा सा पाल्या हूँ, एहसानमंद है तेरा। अरे तू भाई इतना जुल्म मेरे पे करे। एहसान करे हमारा हाथ मिला, ते कुकर्म करे था के? इब घणी होई, मेरी आंख्यां तै दूर हो जाओ, ठा लो अपने बासण भांडे, बग ले, चले। भाई जिसी करी है ना, उसी भरूंगा, जिसी तन्ने करी है ना, उसी तै भरेगा। देख लिए एक दिन पछताओगा भाई, छोटे भाई पे। कह दी ना मन्ने, मेरी आंख्यां दूर हो जा, घणे सिर पे बैठा लिए मन्ने। चल सैनी, उरे कोई सुणनिया कोनी अपनी। क्यां मन्ने ये काम करणा पड़ा है? जै तू हाथ नहीं ठावा तो उस दिन, अर मौका भी ठीक था यो। अच्छा, वा भी सत्संग में जा री है, वा भगतणी है ज्यादा। आ गया उसका भगवान काम। चल। चल निकल दे, इतने कोई देखे इस तो। हे भगवान, किस बात की सजा देण लाग रहा तू मेरे ते? सब किमे छीन लिया मेरे ते, कुछ नहीं छोड़्या। फिर मैं कित जाऊं, क्यूकर जीऊंगी मैं? मेरा एक सहारा था भगवान, मेरा वो भी कोनी छोड़्या। मेरा जीना बेकार है। सही कहै, तेरा जीणा बेकार सै। एक बात बता, इस कोले सहारे बैठी रोण लाग रही, ईब किसने खावेगी? अपने लोग ने तो खागी। जीजी, न्यू मन्ने बोले, मन्ने ऐसा कोई खोट ना कर रखा। तन्ने खोट ना कर रख्या? मन्ने न्यू बता तू, भगवान के बहाने तै जाकर ने किससे मिलण जाया करती तू? मन्ने इसा लागे सै, तू सै त्रिया चलत्तर। तन्ने बड़े नाश करे सै, यानी किस किस लोगां ने मिलण जाया करती, जो अपने खसम का ध्यान ना रख्या गया। और न्यू बता मन्ने, कुण से यार तै मरवाया तन्ने मेरा देवर? जीजी, मन्ने बोले, मन्ने कुछ नहीं कर रखा। ना, ना, तन्ने क्यां ना कर रख्या सै? सारा नाश तन्ने कर रख्या सै यो, तन्ने कोनी बेरा के? आई, न्यू बता मन्ने तू, मैं अपने बालकां की तरियां रख्या करती थी ना उसने, कदे कुछ कह्या करती के उस समय? पर तू, तू सै सारी बिघन की जड़। इब तन्ने मैं इस घर में एक मिनट कोनी रहण दूं। खड़ी हो। के? ना, की ढाल खुश हो रही है? शाणे, ये जमीन के कागज सैं। अर आपने तो बेरा ही सै, परवीन के कोई बालक भी कोनी था, तो के काम आओगी या जमीन? खामखा उस पर लोग कब्जा करेंगे, लड़ वास्ते हांडेंगे। इससे बढ़िया तो यो रहेगा, आप अपने नाम करो। नू किसकी हिम्मत सै कब्जा कर लेगा? हिम्मत तो कोनी होंदी। फिर? वीरान पड़ी रहेगी या जमीन। हाँ, तो तेरे तो खुशी हो रही है ना इस जमीन की। बावली, इस तै बड़ी खुशखबरी देखी है? यो के? डॉक्टर की रिपोर्ट सै। बेरा है के? हैं? तू माँ बनण आली है। माँ बनण आली सूं। और मैं बनूंगा माँ, इब तू ए बनेगी। श्याम, मेरे गेल तो भगवान ने मजाक कर राख्या सै, और आप मजाक ना। मजाक कोनी हो, डॉक्टर भी नुए चौंक्या था देख के। अक या तो होए नहीं सकती, या बात बनी तो बनी कुकर। वो भी नुए कहता, बोले, कोई ना कोई चमत्कार होया सै, जो थारे यो शुभ दिन आया सै। या तो बहुत अच्छी बात है। श्याम, मैंने पूरे गाम राम में मिठाई बांटूंगी। और देख, कती भी ना, कतोई नहीं बरतांगी। कतोई क्यां की बरतनी? सारे रिश्तेदारां ने बुलावांगी। वो तो बुलाने हैं सारे रिश्तेदार, क्यों चिंता कर रही है? भगवान ने मेरी सुन ली, मैं जाणू सूं माँ बनण खातर मन्ने किन किन दुखां का और किन किन तान्ना का सामना करना पड़ा। तो इब तो जवाब आ गया ना उनका, हैं? कह्या करें, भगवान की लाठी में ना दर्द है पर आवाज नहीं। वा उनके मुंह पर पड़ी सै, जो मेरे ताने दिया करते कि तू बांझ सै, तू तो कदे माँ बन ही नहीं सकती। छोड़ो, छोड़ो इन बातां ने। आप सिर्फ खाली कागज ले आए, हम मिठाई क्यां तै कोनी ले आए फिर? वो तगाजे तगाजे में भूल गया, नजर दिन। ये भी अपने कोई आटे लाग रही थी, मैं भी बेरा ना के पट्टी बांधे बैठा था दिमाग पर, तेरी बात पहले ना मानी। ये होनी थी अपने घर ने, देख ले लिकड़ते न उरे ते, सारे काम ठीक हो गए ना, बालक भी हो, पड़ गया पेट, और वह भी लिकड़ गए, वह मनुष्य थे अपने खातर तो। हाँ, हाँ, मैं तो कहना यो चाहूँ हूँ, उनके कर्म अच्छे ना थे, आपने तो बेरा है ना, मैं तो सारे काम बहुत अच्छे करूँ हूँ, और मेरे जितनी सूधी लुगाई तो इस गांव में कोई भी कोनी। चल ठीक सै, अपना ध्यान रखिए अच्छी ढाल, ठीक है? कदे और मैं एक बार और जाके आऊंगा, बाजार कानी जाके आऊं सूं, अपना ध्यान रखिए इसका। ठीक है, जाओ। तूने बहुत अच्छी खबर सुनाई सै। यो तो सोने पे सुहागा वाली बात है। भाभी, हो गई साफ, स्लैब साफ हो गई है। ठीक है। क्यों करी थमने स्लैब साफ? मैं अपने आप कर ल्यूं। दो यो कपड़ा। रहने दो भाभी, सवेरे के दुखी होने लाग रहे हो तम। तो फिर के बात हो गया, कुछ दिन और है बस। भाभी, जो गलती थारे घरक्यां ने करी ना, वाए गलती मेरा बाबू करण लाग रहा। पढ़ाई छुटवा के छोटी सी उम्र में तो तम ब्याह दी, अर इब पूरा मेरे गेल लाग गए। के जरूरत थी रिश्ते की? मन्ने ना थारे भाई ते कह दी कि ना उनते बात कर लियो पहले कि सालू की पढ़ाई पूरी करवा देवे जाने के बाद। नू तो मैं तेरे बारे में घणा ही सोचूं हूँ। भाभी, जब आड़े पढ़ लेती मैं, ब्याह पाछे किसी पढ़ाई होगी, घर संभालूंगी, पढ़ूंगी। देख, तन्ने तो बेरा है बाबू का किसा है। नू सोचे टाइम ते पहले बेटी का ब्याह हो जावे तो सही हो जावे, नी फेर आराम हो जावे। कुछ सही ना होता भाभी। तू बता, पढ़ती लिखती अपना करियर सेट करती, अर उरे बर्तन भांडे का बस करे सारा दिन काम। के बता इसमें अच्छाई कौन सी हुई? अच्छाई तो कोन्या, पर बुरा भी के है? ईब नी तो 2 दिन पाछे, 2 साल पाछे ब्याह तो करना ही था। तन्ने है ना, ईब लागे ये चीज। अरे मैं भी चली जाऊंगी विदा होके, इस और ढूंढ में एकली रहूंगी, जब बेरा पाटेगा तन्ने। के करूं, मैं तो थारे भाई ते कही थी, के जरूरत है इब्बे, छोटी है, इतनी बड्डी ना हुई, पर मेरी कौन माने है? सालू। हाँ सालू भाई, बोल। कर लिया बेबे काम? कर लिया बेबे ने तो काम है, तू कित जा रहा था इतनी देर तै? ये ले आया हूँ बिस्कुट ठंडे ठंडे किमे बेबे। ओहो। के ले आए हो? ठंडा बोल्या, नींबू पाणी बना लिए। देख लो इनके काम, रिश्तेदार तै नींबू पाणी पियाया करे। मैं तो न्यू कहूँ भाई सल्फास पिया दे लगा। खट्टा टंटा मीठा। या तो हो रही है पागल। और मेरी बात सुन ले, रसोई बाण की कोई जरूरत कोनी, आराम तै बैठा कर, घूम्या कर, फिरा कर, या ही उम्र है। ब्याह होने के बाद कोई ना डाक ले। अपने घर में सबतै छोटी, हर बात देख ले कि दादी आली तेरी बहू की। माँ की जगह ले रही है। बेबे। ठंडा छोड़, मीठा सोडा धरया है। बात इसकी भी ठीक है सालू। हाँ। तू तो चली जाएगी बेबे, किसने संभालना है यो घर? भाई, मैं तो ना चाहती जाणा, तम सारे गेल लाग रहे मन्नै टपाण के। ये तो हमारे फर्ज सैं, पूरे करने पड़ेंगे। ब्याह होने के बाद हम किते जाओ कोनी, घर नै रहोगे, जद तेरा जी करे जद मिलण आ जाइए। बस मेरा घर ना मत आइए। बस इतनी मेहरबानी कर दी, मैं दे आई तेरे तक। कर ल्यो ना फोन, कितनी देर में आओगा छोरा? फोन करया तो तावळा आ जाएगा, जिद साधन मिलेगा जिद्दे तो आओगा। सारी हाण डिब्बा, तू इन फोनां के चक्कर में लाग रही, तन्नै किमे खाण पीण का बणा लिया? मैंने सारी चीज बना रखी है उसकी पसंद की, खीर, हलवा, पूरी और आलू की सब्जी। मेरे ससुराल क्यों झूठ बोल रहा है? 1.5 घंटा तै तन्नै उड़ै बैठा देखण लाग रहा सूं, करया ही मैं तारे ही उठे जलेबी। तन्नै इस बात का बेरा, मैं सवेरे कै बजे बखत तो उठ गई थी? जिस टाइम मैं उठ गई थी ना, उस टाइम तो तू खर्राटे मारै था। जाणो किसी बखत तो उठे सै। डांगरां तेरा फूफा तड़ा के गया सै, हैं? नहीं, उठी हूँ बखत ते। खेत का धड़ी चून खा कर पसर जा सै, जणू गली माता का पंजर पड़्या हो। विक्की, आजा बेटा, ठीक सै के? आ गया भाई। कोई दिक्कत तो नहीं है बेटा, आण में तन्नै? दिक्कत ना मना की इलेक्शन में आ गया। और बता, ठीक सै ना? ना माँ, ग्लूकोज चढ़ी है, बच्चा देख, सारे आता हूँ। कौन चल? ओए बाबू, 4 घंटे लाग जाण में। ठीक है। खुद का साधन तो सै कोनी, 1000 बढ़ के भीतर तो फोन पे कहा करता, दुआ दो, एक लड्डा दुआ दो। और तो जुगाड़ तो बणन दे जी, दे दिवाऊं। सही है बाबू। माँ उठ, मामा ने रुपये दे का, उनका जुगाड़ बन जाता रहा। फट देनी भेजो काट के। इब तो तेरी पढ़ाई होगी, होगी पूरी। सब किमे हो गया मेरा, तो फ्री हो गया मैं। तो भाई अपना किते फार्म फुर्म भर ले, किते नौकरी देख ले। ठीक है शाना, काम? इब तो मेरा छोरा घर ना आया सै 5 साल में, इब्बे तो उसने काम पे काढ दे, के बात? मन्नै मेरे छोरे तो रहण देगा कि ना रहण देगा? हाँ, ना सिर पे बैठा ले इब्बे, या उम्र हो बिगड़न की बालक की। न्यू तो ना अपना ठीक से पढ़ाई पूरी होनी जरूरी है, उरे गाम का माहौल का बेरा कोन्या किसा है। खामखा बालक बिगड़े उसतै पहले है ना धंधा सिर ला ले। हाँ तो फिर कर लेगा के बाहर होगी, आंदे लगा दे इसे नौकरी इब्बे, भरवा दे इसके फार्म लेफ्टिनेंट के। हाँ, ये दाव बिगड़ के जी, लाइए इसने फिर तू आगे ना, फिर कह मेरा लाल बिगड़ गया। लाल, टाइम पे बालक का काम हो जाओ ठीक से। विक्की, बैठ जा ना बेटा, म्हारे धोरै। बस, तेरे लक्षणां के कारण तो छोरा भी धोरै कोनी बैठ्या। मेरी सासू को मारूंगा, नासां पे कई ढाल का बगाओगी। न्यूए बालक बिगड़्या करे। पड़ गई होगी तेरे कलेजे नै ठंड। 2 मिनट छोरा कोनी सुवाया तन्नै, तन्नै सारी उम्र एकले नै खाया सै। न्यू तो कही कोनी गई कि इसकै रोटी घाल के ल्या दे। ना, मारूंगा, मारूंगा, और कुछ कोनी आंदा के तन्नै? और के कहे, हमने एकला नै खाया सारी जिंदगी। तन्नै तेरी माँ का लोग खुआ था, या होरी पाटण ने बोरी फूल के चढ़िया की डाल। और मन्नै 70 बार कह दी है, छोरे के तन्नै लखण दिखे थे ना, हैं? समझा दिए, जै किमे काल नै 19-20 होंदी दिखेगी, तेरी खाल गैल उतरेगी, सोच लिए। ओ मेरे ब्याह होड़े दुश्मन, तेरे के लिए माथा मारने तै कोई फायदा ना सै। मैं तो मेरे छोरे धोरै जाऊं सूं, रोटी घाल के खुआऊं उसनै मैं तो जाकर नै। तू उरे डोके ले सै, इब तो पहले गई को बना खुआ दे, तो खड़ी हो जा तन्नै। देखो जी, किसी बात करो हो, सारी बात बेरा चाल लिया हमने। आवाज सिंह की गेल्या मेरा बहुत बढ़िया याराना है, हम तो कट्ठे पढ़ रहे हैं, वो मेरे से क्यों झूठ बोलेगा? सारी बता दी आपके बारे में, बेटे के बारे में, बेटी के बारे में, सब जाणे मैं। ओहो, उस हवा सिंह की ये तो बदौलत आज उरा बैठा, म्हारा भी वो चहेता है, सारी हाण आओ जाओ सै। बतावा था जी, बतावा था, आपके बहुत ज्यादा पारिवारिक संबंध अच्छे हैं एक दूसरे से। तो लेकिन बाकी मैं तो फिर भी न्यू कहूंगा जी, देखो मैं बेटी आला हूँ, मैं फिर भी हाथ जोड़ूंगा, आप न्यू बता दियो जी, कोई भी आपकी डिमांड, कुछ भी आपका, जैसा भी आपके मन में कुछ भी होने, कोई भी शंका, कोई भी शक रहना नहीं चाहिए जी, क्योंकि हम एक रिश्ते की नींव धरण जा रहे हैं, और जो नए रिश्ते की नींव होया करे, वो विश्वास और भरोसे के ऊपर धरी होया करे। बिल्कुल। नहीं तो ढहते वार नहीं लाग्या करती। ठीक कहो चौधरी साहब। हाँ। और आप हाथ मत जोड़ो। ठीक सै जी। आप तो वा चीज देण लाग रहे हो जिस तै म्हारी वंश बेल चालेगी। आपका तो यो मैं एहसान नहीं भूल सकता जिंदगी भर। और वो रही दहेज की बात, तो चौधरी साहब, भगवान का दिया सब किमे है। बड़ी बात। सब क्याहें की ठाट सै मेरे। बस एक छोटी सी रिक्वेस्ट मेरी और थी जी। हाँ जी। मेरी बेबे हमने बहुत चाह तै पढ़ाई है, कि पढ़ाई ना छुटवाइयो। और नौकरी की तैयारी करण लाग रही है। कई आदमी सोच हो जाया करे, पहले हम तो डिग्री देखेंगे, फीता भी ठा लेंगे, हाइट भी नापेंगे, और फिर घरां जांदी ए, ब्याह होंदी ए बदल जाए है। न्यू कहेंगे हम घर तै बाहर कोनी लिकड़न द्यां, नौकरी कोनी करवावां, तो इसा काम ना करियो। बेटा, तेरी बहुत बढ़िया सोच है, और मैं भी उन विचारां का आदमी हूँ जी। बालक पढ़े है, लिखे है, वो इसे चीज खातर तो करे है कि हम कामयाब होवां, अपने पायां पे खड़े होवां। तुम्हारे के इतराज सै? अरे वाह, लोभ वाली ये बात लगा दो तम। यो सब तै बड़ा दहेज तो यो सै, नौकरी लाग जाएगी, वा तनखा थारे तै देगी, म्हारे तै न देगी। अरे हमने तो जी पूरा भरोसा है मेरी बेबे पे, नौकरी लागेगी एक दिन। चिंता मन्या करो, जितना वो पढ़ना चाहोगी, नौकरी करना चाहोगी, मैं खुद कोशिश करूंगा उसकी। और बेटा, नू मन्या सोचिए कि मैं उसने बहू बना के लेके जाऊंगा, उरे तै अपनी बेटी बना के लेके जाऊंगा। बस। उन्ने क्याहें का दुख कोन्या हो। देखो जी, आपके श्रीमुख तै बस ये वचन सुनना चाहूँ था मैं, क्योंकि मन्ने मेरी बेटी तै जी बाप बाप का नहीं, मन्ने माँ बन के भी वा पाली है। कदे उसकी आंख्यां में ना आंसू नहीं आण दिया। और आपकी बात तै, आपके विचारां तै मन्ने न्यू लागे है अक जणू आप भी उसने कती अपनी पलकां पर राखोगे। चौधरी साहब। हाँ साहब। सारी समझूं मैं। अक जिस बालक के सिर पर माँ का साया उठ जाए है कि बाप का साया उठ जाए है, तो एकला इंसान के परिस्थितियां में उसने पाले सै, के के दुख उठे सै। जी। और एक चीज तो वाकिफ हूँ, आप चिंता मन्या करो इस बात की। जो मेरा चाचा आवाज सिंह ने बताई थी ना, सारी बात सौ की सौ है। नौ की नौ, सौ की सौ। इतना ही फर्क कोनी बात से बात। भिन की भिन एक एक बात लागी साहब, कती नौ की नौ। और मैं तो बड़ा राजी होया, और मैं तो अपने आप ने इतना एहसानमंद मानूं हूँ, ना मन्ने चप्पल घिसाई, ना जूती घिसानी पड़ी, ना मन्ने अपनी जबान घिसानी पड़ी। मेरी तो गोदियां में यो रिश्ता भगवान की दया तै आण सा पड़्या। चौधरी साहब, वो कहा करे ना, जन्म जन्म की नीम धरी जा है। हाँ जी। और कोई भी नीम झूठ की बुनियाद पर नहीं टेकनी चाहिए इंसान ने। ठीक बात है जी। और यो तो रिश्ता बने सै, इसमें तो झूठ बोलनी ही नहीं चाहिए कदे। चलो, ये तो बात अपने नुए हो जाएंगे, चले जाएंगे। अरे। थम वो छोरे का फोटो तो देख लो। मैं भी फोटो दिखावन खातर फोन काटूं था जी। देखो, आड़े ते बेचारा संबंध कितने मिलन लाग रहे म्हारे। यो देखो जी। बड़ी बात, बहुत बढ़िया। खुश आओ, खुश। देखो जी। लो भाई, देख लेते हो। हाँ, जमा सुथरा है जी छोरा। और आपके भी जो देखना चाहो ना, अरे देखो जी, वो खूब दो पेटा। ये आपकी बेटी रही जी। और ये दूसरा फोटो दिखा दो। ये देखो जी, दोनों फोटो में देख लो। मन्ने तो देख लिया जी। हाँ। ठीक है, आवाज सिंह ने दिखा दिया तो मेरा तो उठे पेटा भर गया था, जिद्दे मैं पां ठा के उरा आया। और चौधरी साहब, आप अपना पेटा भर लियो दाऊं, छोरे ने देखना चाहो, आपका घर सै, कदे आओ, अच्छी दाऊं ठोक बजा के देखो। मैंने देख लिया जी। अरे जी, हमने तो ऐसा काम करना है, रोज के रोज आपका घर कोनी गावां, दो जने देखां, चाहे तीन जने देखां, एक के बजा के देख आवांगे। म्हारा रोज का छांगा पसंद कोनी हमने। और बाकी आप देख लियो, कोई तारीख, डेट, मुहूर्त, जैसा भी हो, आप हमने बेरा भेज दियो, चाहे फोन कर दियो और ना आवाज सिंह ने बता दियो, वो बेरा घाल दियो। हाँ, ठीक सै, मैं बता दूंगा अपना। ठीक सै, बाकी रोटी पानी बनन लाग। रोटी बनवा दूं बाबू। चौधरी साहब, ना, मन्ने और भी बहुत घणा काम सै। ठीक। गर्मी कितनी सै फेर, कम से कम एक गिलास ठंडा शिकंजी किमे तो पी के जाइयो। और चाय पी ली, ठंडा पी लिया, नाश्ता कर लिया, इब रोटी कसर रहेगी के? चलो तो एक बार बैठक में चलो, बैठ। कड़े जा रहा था सवेरे का लिकड़ के ने? किमे बता के भी चला जाया करे। कोड़ा आणा हो रहा सै? तू जुबान ने नीची रख। तन्ने बेरा कित जा रहा था कितना? तो मन्ने के बेरा कित जा रहा था तै? तन्ने मेरी सासू खान का फुर्सत मिला जित बेरा पाटा ने कौन कित जाता है? ये डोबरे देख कितने तता रखे, ठाके ने पर परंटे की ने। चले जाओ ना बैठी सारी हाण। इन्ने तो मार धर दूंगी। न्यू तक गया कित था? मैं करके आया हूँ रिश्ता विक्की का। रिश्ता? हाँ। और विक्की का? ना, मेरा करवा का। बावला रह गया तै। क्या खातर? इब तो अगले ने पढ़ाई पूरी करी सै, इबे पहले उसके गल में घाल दे नाथ तू। नाथ दिखे है तने, हैं? यो आया, इसका तने लक्षण दिख्या था, के था? इसा तो कुछ था ही कोनी कि मन्ने बताओगे खोल के नै, के बात थी, मन्ने के बेरा। और जो एकदम तै आप रिश्ता देखण चले गए, मैं तो बेटे के चाह में बावली हो रही थी। बावली रहिए, तेरी तो आंखां पट्टी बंध रही सै। नशा में धुत था तेरा लाल आया उस दिन, फिर तन्ने क्यां नै दिखे था? तन्ने तेरे चोचले तै मतलब हो पूरा, जिद्दे करे देखे किमे तू ना, किमे कोनी देखणा तन्ने। इस बात की मारी करके आया सूं, दिखा ले ब्याह पाछे सुधरे जा, ना तो गाम सै यो। जै इन मड़ाहां भी न्यू बेरा पाट ग्या ना यो नशे करे सै, इसकी वा हालत कर देंगे, इसने कित्ते का भी ना छोड़ेंगे। अपना विक्की सा लागदा तो कोन्या, अर मन्ने तो कोई अच्छी हालत भी इसी ना दिखी उसकी कदे। ना तन्ने क्यां दिखे थी? तेरी तो आंखां पर चश्मा चढ़िया काला, मेरे ससुराली तै आंख बनवा के आ रही हो। किमे देख ले, खोल ले नसां नै, ये खा खा के चूल के तले दब ली। ठीक सै स्याणा। ठीक सै। आपने जो करया होगा, ठीक ए करा होगा। भलाई खातर करते होगे, कोई काम करोगे तो। खड़ी हो ले जा, पाणी लिया एक गिलास। ना बैठी उरे फूके जाएगी मेरी छाती नै। कितनी ए कह लियो, बस एड़े तेड़े और किम्मे ना। न्यू ना औलाद नै देख लूं, तड़के साला कोई रिश्ता भी करण ना आओगा। भाभी, हो गई साफ, स्लैब साफ हो गई है। ठीक है। क्यों करी थमने स्लैब साफ? मैं अपने आप कर ल्यूं। दो यो कपड़ा। रहण दो भाभी, सवेरे के दुखी होण लाग रहे हो तम। तो फिर के बात हो गया, कुछ दिन और है बस। भाभी, जो गलती थारे घर क्यां नै करी ना, वाही गलती मेरा बाबू करण लाग रहा। पढ़ाई छुटवा के छोटी सी उम्र में तो तम ब्याह दी, अर इब उरे मेरे गेल लाग गए। के जरूरत थी रिश्ते की? मन्ने ना थारे भाई तै कह दी कि ना उनतै बात कर लियो पहले कि सालू की पढ़ाई पूरी करवा देवा जाने के बाद। न्यू तो मैं तेरे बारे में घणा ही सोचूं हूँ। भाभी, जब आड़े पढ़ लेती मैं, ब्याह पाछे किसी पढ़ाई होगी, घर संभालूंगी, पढ़ूंगी। देख, तन्ने तो बेरा है बाबू का किसा है। न्यू सोचे टाइम तै पहले बेटी का ब्याह हो जावे तो सही हो जावे, निफ राम हो जावे। कुछ सही ना होता भाभी। तू बता, पढ़ती लिखती, अपना करियर सेट करती, अर उरे बर्तन भांडे का बस करे सारा दिन काम। के बता, इसमें अच्छाई कौन सी हुई? अच्छाई तो कोन्या, पर बुरा भी के है? ईब नहीं तो 2 दिन पाछे, 2 साल पाछे ब्याह तो करना ही था। तन्ने है ना, ईब लागे ये चीज। अरे मैं भी चली जाऊंगी विदा होके, इस और ढूंढ में एकली रहूंगी, जब बेरा पाटेगा तन्ने। के करूं, मन्ने तो थारे भाई तै कही थी, के जरूरत है इब्बे, छोटी है, इतनी बड्डी ना होई, पर मेरी कौन माने है? सालू। हाँ भाई, बोल। कर लिया बेबे काम? कर लिया बेबे ने तो काम है, तू कित जा रहा था इतनी देर तक? ये ले आया हूँ बिस्कुट ठंडे ठंडे किमे बेबे। ओहो। के लाए हो? ठंडा बोल्या, नींबू पानी बना लिए। देख लो इनके काम, रिश्तेदार तो नींबू पानी पियाया करे। मैं तो न्यू कहूँ भाई साल पास पिया दे लगा। घट्ट है, ठंडा मीठा। या तो हो रही है पागल। अर मेरी बात सुन ले, रसोई में आण की कोई जरूरत कोनी, आराम तै बैठा कर, घूम्या कर, फिरया कर, या ही उम्र है, ब्याह होने के बाद कोई ना डाक ले। अपने घर में सबतै छोटी, हर बात देख ले कि दादी आली तेरी बहू की माँ की जगह ले रही है। बेबे। ठंडा छोड़, मीठा सोडा धरया है। बात इसकी भी ठीक है सालू। हाँ। तू तो चली जाएगी बेबे, किसने संभालना है यो घर? भाई, मैं तो ना चाहती जाणा, तम सारे गेल लाग रहे मन्ने टपाण के। ये तो हमारे फर्ज सैं, पूरे करने पड़ेंगे। ब्याह होने के बाद हम किते जाओ कोनी, घर नै रहोगे, जद तेरा जी करे जद ही मिलण आ जाइए। बस मेरा तो ना बताइए। अच्छा सालू, सच में ना, इब्बे तो तू गई भी ना है, इब्बे तो उनकी भाषा बोलण लागी। अर फिर नू भी कहवे है, मैं ब्याह ना करवाती। देखो इसकी बात। इसकी तो देख ली मैंने, ये जो काम है ना वो कर ले। तेरा ऐसा है, मोटा दिमाग सै, भूल जाएगी ना, सामान ना संभाल ले। सुन मेरी बात, सब्जी बना दी, रोटी बना दी, लस्सी तैयार करके रख दी, जीरा मिला दिया उसमें, साफ सफाई कर दी, और के बता, बराती आवे हैं, देखने तो आवे हैं, और के बेरा हाँ हो और ना हो। मैं ना चाहता भी किसी प्रकार का उलाहना म्हारे ऊपर पड़े। क्योंकि म्हारे एक के छोरी है, 10 कोनी हांडती। अच्छा दादी, ठीक सै, जो तन्ने करना तू कर। देखियो इसकी बात। बाबू बोल रहे, मैं जाऊँ। ठीक सै, सुनो मेरी बात, या तो बालक सै, इसने ज्ञान कोनी, ब्याह होने के बाद सारा ज्ञान आ जाएगा। ठंडा ले आइयो और के, सारा ज्ञान आ, सारे बालक सैं म्हारे घर में। सालू ठीक कहती। थम दोनों भाण भाई ना मेरे पीछे मत लाग्या करो, ठीक सै? ठीक कहती सालू, ये दादी वाली बात करने रहने दे तू। मैं नू बोली, जा अच्छे घर के देखे राखे बाबू ने, जे ढंग सिरा के हो गए तो गेले करे देंगे रिश्ता भी पक्का। बढ़िया छोरा है, खांदा पींदा घर का है, सारी चीजां की मौज है, और सारी तसल्ली करके जे बाबू ने टेम दिया आज का। फिर तो ठीक है, एक बार शालू तै पूछ लियो कि मैं जरूरत होगी तो उन्हें मंगवा लेगी बाजार में तै। मन्ने बावली, मैं के पूछूंगा, तू पूछिए बात तो। मन्ने तो पूछ ली थी, फिर भी भाई का फर्क अलग ही हुआ है कि मैं खाण पीण की चीज कहूँ थी। कोई ना, पूछ लूंगा। बेटी। हाँ बाबू। तू भी बता दे मन्ने, तेरा विचार के है? बाबू, मेरा के विचार होता, फैसले तो तमने कर ए लिए। बेटी, तेरी इस बात के कारण मन्ने न्यू बेरा था, मेरी बेटी में मेरे घाले होड़ संस्कार सै, मेरी बात ने मोड़े कोन्या। बेटी, ज्यां तै मन्ने तेरी मर्जी बूझे बिना हाँ कर दी, क्योंकि मन्ने न्यू लाग गया, छोरा सुथरा भी सै, गुणवान भी सै, पढ़्या लिख्या भी सै, नौकरी भी लाग गया। बाबू, एक बात बताओ, छोरा किसा है, वो आपने इबे क्यूकर बेरा है? उनके बाबू ने जो बताई है, आपने मान ली, हमने के बेरा वो सही है ना है, किस राह चाले है? बेटी, बात तो तेरी ठीक सै, पर वो बात सै, कह दिया करे है ना, जन्म, मरण और लगन, ये तीनों ऊपरले के अधीन बात हो। जे किसे न्यू बेरा पट जा, भाई म्हारे यो बालक ब्याह आवेगा, तड़के ने म्हारी खराब माटी होगी, तो वो क्यों ब्याह करेगा उसकी गेल्या? तो इन चीजां के अंदर आदमी का हाथ नहीं होता, सब विधि के विधान और कर्मां के लेख होते हैं। बाकी आदमी कोई भी माँ बाप होया बेटी चाहे, लेकिन अपनी औलाद के लिए वो गलत फैसला नहीं लेता। रही बात तेरी बेटी, म्हारा टाइम कोई और था। उस टाइम पे औलाद के ऊपर माँ बाप का फैसला एक तरह तै थोप दिया जाया करता था। शर्मा शर्मी में औलाद ने मानने पड़ा करते वे फैसले। लेकिन थारा जमाना, थारा दौर किमे और सै, तम पढ़े लिखे बालक सो, ये माँ बाप ने सुननी पड़ेगी, औलाद के चाहवै है। ज्यां तै मेरी बेटी, मैं तेरे तै बूझूं हूँ, जै तू ना कर दे ना, अर तो मैं इब्बी भी उन्हें नाट सकूं। बाबू, देख, नाटण का तो कोई मेरे धोरै ना रीजन कोना, और मन्ने इसी भी बात ना है कि भाई थारी पसंद तै बाहर जाऊंगी, पर न्यू बताऊं ने। हाँ बेटी। इब तो मेरी फाइनल ईयर भी कंप्लीट ना हुई है, 3 महीने हैं पेपरां में, फिर इसी के तावल है, इबे रिश्ता क्यों करो, थोड़ा टाइम दे दो मन्ने भी। बेटी, मैं देख तेरे तै न्यू कहण लाग रहा हूँ, मैं रिश्ता पक्का पक्का करण की हाँ ना बूझूं तेरे तै। तू जिस टाइम पे कहेगी ना, 6 महीने पाछे, 7 महीने पाछे, बेटा जब कहेगी, जब मैं तारीख टेक दूंगा। पर लेकिन बेटा, एक बार मन्ने जिम्मेदारी पूरी कर लेण दे। बाबू। हाँ बेटी। रहने दो, तम तो रेखा के पापा वाले काम कर रहे हो। जब उसने सगाई करी ना, जब न्यू ए कहे थे, चाहे 2 साल ले लियो रिश्ते में, और फिर तीसरे महीने ब्याह ले गए थे। कोई ना छोड़ा रिश्ता होए पाछे। हाँ बेटी, मैं जाणू हूँ, पर तू भी तो समझदार है, समझे इन बातां ने। बेटी घरां कत्ते ही रहेगी, और टाइम ते ब्याह दी जा तो बड़ी अच्छी बात हो सै। न्यू करके मन्ने हरीश बखत ते ब्याह दिया था। देख या बहू आई, कितनी याणी उम्र में आई थी। न्यू मैं न्यू चाहूँ हूँ, तू भी इस उम्र में जाके और अपनी जिम्मेदारी, अपना घर बार संभाल ले, तो उड़े तेरी जड़ मजबूत हो जाएगी। बाबू, ठीक सै फिर, जे तमने फैसला ले लिया, जी करा जब कर दियो तम ब्याह, मैं कुछ ना कहती। बड़ी स्याणी मेरी बेटी, मन्ने तेरे ते या उम्मीद थी। के बात होई? कुछ ना। बेरा ना सुन्नी होई बैठी हो, इतनी देर तै बोलण लाग रही मैं। देख, घर गृहस्थी तन्ने देख ली सारी चीज। मैं तेरे घरक्यां की इज्जत करूँ हूँ, बस और कुछ कोनी कहता मैं। अपने उरे माँ बाबू की भी इज्जत इसे ढाल करिए। तो या बात तो मन्ने बेरा है। तो पहले सुन तो ले मेरी, अपना आप लाग रही है यार। जो बात कहूँ मैं समझ तो ले पहले। कदे होया ऐसा, स्कूल में मास्टर पढ़ाण लाग रहा है और तू बीच में उठ के न्यू कहेगी, "ना जी न्यू", पहले बात सुना कर पूरी, ठीक है? कोई भी दिक्कत प्रॉब्लम हो बता, किते आना जाना हो माँ ने बता, मन्ने बता, लेकिन मेरी जिंदगी में मैं कित जा रहा हूँ, मैं कित आ रहा हूँ, के कर रहा हूँ, के नहीं कर रहा, किस टाइम बड़्या हूँ, कोई इंटरफेयर नहीं चाहिए मन्ने। ओके? या चीज दिमाग में घेर लिए ठोक के। ये किसी बात हुई भला? थारी जिंदगी में मेरा इंटरफेयर ना होगा तो किसका होगा? मेरी जिंदगी में क्या चल रहा है, वो पूछण का, बेरा पाड़ण का थारा हक है, अर थारी जिंदगी में मेरा। जब तो पहले समझाण लाग रहा हूँ, बाद में ऐसा ना हो कि तू फोन करके थारे घर ने न्यू कहे कि बाबू, यो मेरे ऊपर हाथ ठावे है, तमने मेरा ऐसा खसम ढूंढ्या। ना, किसी बात करो तम, भला हाथ क्यों उठाओगे मेरे पे? तो वही तो कहूँ, इसी गलती ना करिए कि मन्ने गुस्सा करना पड़े तेरे ऊपर। ना, इसा कोई काम ना करूँ मैं। और तम तो परोगी परोगी बात करण लाग रहे हो। मेहमान थोड़ी हूँ इस घर में। अप्रोक की बात कोनी करता मैं, मेरी आदत है क्लियर बात करण की। मैं कदे भी है ना धोखा में नहीं रखा करता किसी ने, ठीक है, ध्यान रखिए बात। अच्छा, मैं नू कहूँ थी। हाँ, बोल। भ्याणी चाल पड़ते। के करेगी भ्याणी? सामान लेके आणा था। 10 दिन ब्याह ने होए हैं, भ्याणी चाल पड़ते। मेरे गैल चल, माँ गैल चल चाहिए। हाँ। बाजार में भी घूम आते। ठीक सै, आऊँ थोड़ी देर में। तेरे के कही थी मन्ने इब्बे? तो तुम सारा दिन तो बाहर रहो। मन्ने इब्बे के समझाई थी, वो पूछूं मैं। मन्ने नू कही थी, इंटरफेयर ना करिए, फोन आ रहा है बीच में, जरूरी इतना बोलना। मैं इंपॉर्टेंट ना, फोन जरूरी। सारे काम हो लिए ब्याह ने, ठीक है, तमने नू ना बेरा हुंदा, खुद कड़े रहो, तड़े थारी लुगाई रह, कड़े घर बार है। मेरी लुगाई घर न रह। घरां बड़ो, फोन अटेंड करो और वापिस। एक काम करी, थोड़ी चीनी लेके, नू क्यों देखे है, चीनी ल्या दे थोड़ी, उसमें नींबू गेर दिए और पानी में घोल के ल्या दे जल्दी जा। इतनी तो गर्मी भी कोनी, एसी चालण लाग रही। तो सवाल जवाब क्यों करे है मेरे ते यार? चाय ले। जब मन्ने पीणा नींबू है, नू कह चाय ले दूं। जा जल्दी लेके आ।